भाजी। रोटी तो मैं खाहूँ। रोटी खा खा के सुखा गे हूँ संगवारी हो, अइसे लगथे। नहीं बनाहूँ कल से, गुस्सियाही मारा। अउ कुछु गाना वाना सुनात हस? नहीं आय मोला। नहीं आय? बनाथा तो बहुत। कौन कौन काली जवार दिया जलाही, पूछ ले रे। हाँ। संगवारी हो, हाँ संगवारी हो, कमेंट में बता कौन कौन हा कल जुवार दिया जलाहू संगवारी हो, हमन हा कौन कौन अयोध्या जात हो? कौन कौन अयोध्या जात हे कमेंट। अउ वो ये कहाँ है, वो आए थे हमर घर। नहीं जानो। संगवारी हो, ये देखावत हे टैलेंट, तो देख सकथो, तीन ठा रोटी बेलत हे, अउ एला बोलथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया टैलेंट हो, छत्तीसगढ़िया टैलेंट। एक ठा रोटी, दू ठा रोटी अउ तीन ठन बेल डरिस संगवारी हो, आप मन देख सकथो कुछ इस तरह से। अगर आप मन ला पता नहीं होही त हमर चैनल से जुड़ो अउ सब्सक्राइब, लाइक, वो तो आपके ऊपर हे, अउ बाकी नहीं, ऐसे ऐसे टैलेंट सीखे बर हमर बहिनी से संपर्क कराओ। अउ मेहंदी भी जैसे कि बनवाना रही त एखर से सब। का चीज ला? मेहंदी मस्त मस्त। हाँ, ये रानी है एकदम मस्त मस्त मेहंदी पराथे, फर्स्ट आ रहा है। अइहे में सही बोले, सही बोले, फर्स्ट आ रही सब है, अउ कौन जन गलती से आगे रही फर्स्ट, यहू बात है। नहीं, मैं अच्छा बना रहे हो ना। अच्छा बना रही से, यहू बात है। अउ फर्स्ट ऐसे भरोसा नहीं रहिस ना, वो अचानक से पता चलिस फर्स्ट आ गेन कि सरप्राइज, सरप्राइज मिलिस हे। सरप्राइज मिलिस हे। सेम उसने सरप्राइज महू ला मिलिस हवय। अउ का चीज बर मिलिस तेला नहीं बताओ। 12वीं में। हम बोल, इज्जत है की? हाँ, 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 रानी का बोलत रही संगवारी हो। नहीं बोलत ना। देख संगवारी हो, कानून है, अगर वीडियो चालू होथे ना, सबके बोलती बंद हो जाथे। वैसने ना नेगेटिव थिंकिंग बोलथे ना, तेकर से मोर मुंह बंद हो जाथे ना। काला किथे नेगेटिव थिंकिंग रानी? नकारात्मक विचार। अरे बाप रे, मतलब कॉलेज जाथे, कुछ तो ज्ञान प्राप्त जरूर कराथे। त भाभी आज का बनाथस? रोटी। रोटी बना संगवारी हो, कल जुवार 22 तारीख के संगवारी हो, कल जुवार अब्बड़ अकन दिया जलाबो, इसी सोचे ना भाभी। हाँ। भिगो के रखेस नहीं? हाँ। आ एदे में, एदे हरे का दिया? हाँ, भिगो। संगवारी ये दिया हरे, भिगोबो। अउ वाह, मैं एला ना, हे हरे कहाँ थे? चुकुंदर। कहाँ रे? चुकुंदर। चुकुंदर नोहे, दिया हरे, अउ दिया ला जलाबो, है ना भाभी? हाँ, आज पाँच ठन जलाहन। दीप प्रज्वलित करबो। आज पाँच ठन बस जला है ना? हाँ। कल जुवार अब्बड़ कन जलाबो, मस्त वीडियो बनाबो, है नी? पूरा छत में दिया दिया करही। संगवारी देखबे भाभी कैसे बनाथे रोटी, अउ फूले नहीं एकदम। पतला बना संगवारी हो, त नी फूलत हे। त मोटा बनाना त संगवारी हो, तान फूलही। काकर रोटी? नहीं, एकर मोटा बनाबे ना त फूलही। चल, अगर फूलही त मैं खाहूँ, नहीं फूलही त तोर हस्बैंड खाही। मोर हस्बैंड तो नहीं खाऊँ कहाथे। अच्छा। टेंशन हो गएगा। तोर हस्बैंड का काम करथे भाभी? ओ हाँ। हाँ। का काम करथे? सिलाई। सिलाई। संगवारी हो, हमर पारा के एक झन महिला जात आवत हे, रोहनी बाई, जो बहुत अच्छा सब्जी बनाथे कि फेमस हे ना वो? हाँ। हैं? हाँ, कहाथे। अउ एखर बेटी हरे डाली, जेखर वीडियो हमर अइहम डलाए हवय एक ठन में, मया के गाड़ी छूट जाही ना। भाभी चल तो एक ठन गाना गा के सुना दो दर्शक मन ला। कौन से गाना? कोई भी गाना गा दे, मया के गाड़ी वाला, आजा आजा मन मोहना वाला। आजा आजा रे मन मोहना, केला बाड़ी, गोंदा बाड़ी, गाड़ी, हो गए भुला। मया के गाड़ी छूट जाही ना। ऐसे कि गाथे वो। कैसे कैसे भुला। अरे वो वाला गाना तो याद ही होही। वही वाला, वही वाला गाना हो भाभी, भाभी, वो वाला गाना हो। मैं गाँव के रानी बाबू, ऐसे कि एक ठन मन गाए रहे तेला। ये तो हो गया ना? कहाँ होही? ले तो गा तो। नहीं यार, भुला गए। रेमटी सिखोए हव अतना टाइम, भगवान कसम, भगवान कसम, इतना बेर ले सिखोए हव, जंगल में रही रही के मोर माथा वाथा सब मुड़ी पिराय चालू हो गए रहिस हे। वो जंगल है बहुत दूर है संगवारी हो, यहाँ से 30 किलोमीटर। देख, गावा थी, गावा। तोला। नहीं जाओ। वाह, वाह, फेर तब होले। नहीं, कैसे की होता? आगे हो आगे हो जंगल झाड़ी, नहीं, डर नहीं लगे मोला। हाँ, हाँ, ओकर बाद? नहीं, नहीं, वैसा नहीं। काय की थे? गए। ना, आ जाथे। हाँ, मोला आ जाथे, आ जाथे। गए, गए, पूरा गए संगवारी। हाँ, रोटी बने में ध्यान दे पहली, रोटी जरोवत हस। मैं बनात हँव ते रोटी गोल हे, अउ भाभी बनात हे ते हे इंडिया के, पूरा पाकिस्तान के। चुपचाप रहेगा, का बोलथे, नक्शा बनाथे। ठीक बनथे ना? संगवारी हो, मैं सच्चाई बतात हँव, मोर रोटी गोल हे, काहे खुद तारीफ करी। ए दे, मोर पड़ोसी हवे, रोज के आथे। अउ मैं जब भी आथँव ना, तब भी एखर रोटी हे ना, एती तेती हो जाथे। ए माई लोगन मन के इसने ता संगवारी हो, किचिर काचर। वाह। ए, मैं अभी लड़की हूँ ना। ए, ओए। हो ना। फ्यूचर my लोगन, ठीक है? नो। फीमेल कहि सकत। संगवारी हो, आप मन ला दिखात हव, अभी अंधियार हो गए हे। जैसे कि आप मन देख सकथो कि मौसम कुछ इस तरह से अंधियार हे और चंदा ला आप मन देख सकथो। मैं आप मन ला जूम आउट करके दिखात संगवारी हो, ये जूम करके देख सकथो कि चंदा कतका सुग्घर नहीं दिखत हे, काबर कि हमर कैमरा तो नो हरे, नॉर्मल से मोबाइल हरे संगवारी हो, 4-5 हजार के, तेकर सेती अच्छा से नहीं दिखत हे। अउ फिर से आ गेन हमन हा भौजी जगर। तो फाइनली रोटी बनही। मैं बस संगवारी हो, रोटी कब बने अउ कब खाओ, ऐसे ही दिखा दे। अउ का साग बनास भाभी ते आज? दिखा दे। अइसने दिखा ना ता। बंदे सब्जी बना हे भाभी हा। अउ मैं बने खाथो बंदे सब्जी ला, बाकी के तो पता नहीं, बट मोला ठीक लगथे भाई। कौन कौन ला बंदे सब्जी अच्छा लगथे, बताहू कमेंट में। सब्जी नहीं। अउ संगवारी हो, आप मन देख सकथो नेक्स्ट रोटी, कब रोटी बने, कब रोटी, हाँ, रोटी बन गया संगवारी। अब मैं खाए बर भिड़हूँ, तब तक के लिए बाय जो, का कहिथो? तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मिलत हन अइसने नवा नवा ब्लॉग में। हाँ, तो बाय बाय बोलो। रोनी, तहूँ बाय बोल। बाय। हाँ, पड़ोसी भी बाय बोल दिस, मतलब बाय।